ई सनेची मोटो एक संमेलन भरायो छ। अन भगवान सेवालाल महाराजेर कृपासी आपणे ये जागार माई समाजेरो दैवत मळगो छ। आता आगो छ बाबूसिंग महाराज। तरी एक भाग्येर वात छ आपणे। ये करता धनसिंग श्लोक बोले करता, सग पूछे करता। सगोन सरदार भाई मातेरी मोट। सारी भाई सगा बेटी छ बाबा, अब नाम तो पचारे कोनी जाओ। नाईक साहेब, आप तमन बेटे समोर। तमारे भी प्रसंग के छ। अब हमचा घरेवाळे सामुसी तम छो बराती। आए दशरथ अयोध्या से रे रघुकुल वंशी साज। अरे जनकपुरी में आ गए रे सज के सात बरात। फेर इनको छ। सूरज में तो रवि तेज है रे, चंद्रमा शीतल समान। अरे आप सगा ऐसे मिले कि दशरथ जनक समान। ए छो तो आपणे भाई। बाबा, नामो लाख पचारे जो, पंच पंचायती छबा राजा भोजन बैठक 16 बैठक। नायक साहब, आप लोग बुरहानपुर जिला में मन जो सम्मान दिनो, ओर मैं बहुत बहुत आभारी छूं। और ये भी कियो छे कि चलो सखी तहाँ जाइए, जहाँ बसे ब्रजराज, अरे गोरस बेचत हरि मिले, तो एक पंथ दो काज। बड़े बड़े सरदार विराजे इस सभा में आए, करूं आपकी वंदना, चरणों में शीश नवाए। कांई छ तो आपणे भाई सचिन राठौड़। हेलो। सुन भाई सग, नामू लागे एकेसु एक सवाल। पंच पंचायती छबा राजा भोजरी बैठक 16 भाई सगेरी। सगो तो सरदार भाई मातेरी मोड़। ए पचारो हो तो लाखेरो, बगर पचारो हो 1.25 लाखे। 16 भाई सग बेटी छो बाबा, तमारा वाळो कोई प्रश्न केरो छे कि सकल कचेरी समनक भरी न बैठे सकल समाज। दूर देश से आप चलाए स्वयंवर में आज। धन्य भाग जो आज पधारे दशरथधीश महाराज। मनोरथ सारे पूरन होगे, सफल होगे सब काज। सगो आयो आंगणान मा रहियो हळोळा ले। अरे आंगन पवित्र हो गयो मार मनवा शोभा दे। तुम्हारे हम ऊट मरेन तुम हो आदरणीय श्रीमान। हाथ जोड़ स्वागत करा, आदर सहित करा सन्मान। रचो स्वयंवर गुणवंती को सभी गुणों की खान। अरे गुणवान के घर पर देखो आन खड़े भगवान। कुछ पूरब के भाग से न दर्शन हो गए आपके। जनकपुर के पंच करते हार्दिक स्वागत आपके। पंचगंगा से दर्शन से मन हो जाए चंगा। अरे तन धोया पर मन को धो लो, जा बहे ज्ञान की गंगा। ए आपणे आदर करू र क्या पारस का मोल। आवत सगेची आदर करू, चलत नवावो शीश। अरे सच्चा तारे कारणे मार तन मन धन बख्शीश। भाई सगा आपणे भाई सगे सग छ। सो भाई सग पचारे नामो लागे जुग एकेसी एक सवाय। पंच पंचायतेरी छबा राजा भोजेरी अन बैठक 16 भाई सगेरी। सगो सरदार भाई माथेरी मोड़, ए जमीन जमादारेरी बैठक 16 भाई सगेरी। राजा महाराजा ने गढ़ किला, गोर तो जद बैठ जावत गढ़, ऊंच गढ़ और ऊंच किला। का असे बापूरी आपणे ऊपर कृपा छे, संतोरी। तो नायक 16 भाई सग बैठे छे, तमारो कोई दी भले प्रश्न के छे। ए ब्रह्मपुरी में सभा भरी, अन बैठे ब्रह्मा विष्णु महेश। अरे सग्गा तुम ऐसे आए कि गौरी का नंद गणेश। फेर उजी केव छे के कत काशी कत का समेर कत सुर। भाई बाबा, तो नायक साहब, सरासर के असे शुभ अवसर ऊपर आप सरीके दी प्रश्न केगे छे के सगा तमारे दर्शनीन हम रात का दिन रे। रे दर्शन पाकर आपके मारे तृप्त भये दऊ नेण। फेर अजी केव छे के हृदय तो गद गद हो रहा है, मन में खुशी अपार। रे सगा संबंधी खूब मलेन मल रे बाप सार। तो भाइयों, असो शुभ अवसर बार बार कोना। हमारे बीच संत जेटू पधारे हुए छे, करन दी शब्द केर छे के गिरजा सुत गणपति बोलो, न मन सगा बोलो रघुनाथ। अरे सक सल्ला हम पूछ लेवा ने कोई जोड़ न जोड़िया। काई छे तो आपणे भाई दर्शक। ए सारी सोळी भाई बेटी छे बाबा, नायक साणाजी तमार वाळे प्रश्न के छे कि सगा आयो पामणा घण दूर सून, जेरी कसी करू मनवार। अरे उछो नखा दूं बेटणो की जळ लोटा रो सन्मान। हे राजी के कि सगा तुम समुदर हो न हम समुदर में जाय। अरे पेली पार लगा दीजे कि मन सगा मिलण री आस। फेर वजी गयो कि हंसा तो सरवर बसे न डूंगर जपे मोर। अरे सगा तमन ऐसे जपा कि जैसे चंद्र चकोर। ए छा तो आपणे भाई सगेरो सग। पंचेर मुंडांग मीठी वाणी में धरा तो बहुत खुशी री बात छे। माइक धर। जय गोर, राम राम, जय सेवालाल। आता है जैसे आपण बुरहानपुर जिलार से हमार सगासेण गणगोत भाईगोत नवलेरी वेतडू ई जे मळाव वेरो छ, ई मळाव एक ऐतिहासिक मळाव छ। तमार हमार गोरूर कल्चर धाटी जतन करे सारू मळाव छ। सगाती सगा भळगे तो शीतळ वेगी करन छाती करन आपण केवाचा। तो आज ये सोळे भाई एक जागा आपण भळताणी ई गोरूरी एक ताकद, गोरूर एक धाटी जतन करे सारू, मुनागेर कुळीन बचाय सारू, तम हम आवडा मोटो मळाव हुवो केदेचा, तमार सेर कळजेर गाठे कंती नवल करूचू। आणि म आता कसात मेलूचू। पंच पंचायत राजा भोजरी सभा परसे लाखन सवा लाख। भाई राणा सगार कसळ, भाई सगा, आपण से कसळ छो, आपण से ठीक छो भाईयो, आपण से आछे छो भाईयो। ये मळायेर माई हमार नानक्या मोठे भाईबंद से एक जागा आता ताई भळगे छा। एकमेकेर कसात खेमी, एकमेकेर सके दखे माई तम हम लोग भळताणी, ये गोरूरे वाटेन, ये गोरूर संस्कृतीन, सेवा भायारे रामराव बापूरे संस्कृतीन तम हम लोग मुनांग ले जाय सारू आचो प्रयत्न करेचा। युवा लोग, कर्मचारी लोग, हमार युवा संघेर भाईबंदेन सेन म अभिनंदन करूचू, धन्यवाद दूचू आणि आत म थांबूचू। जय गोर, जय सेवालाल, राम राम। बाबूलाल आचार्य जी और प्रहलाद।